एनसिया लाव अरे लेसन किती झाले बेजार कित्याक कोता आमका दोरी चलो तुझे बळा जातो अरे तू कोण कित कोत रे अगं आल्या तर तू कोता तू सजबो ना किती आकू चौदानू तेगे तू ऐक ना काय चला मुदका नाव पाया वय चला मुदका नाव पाया या बरी मजा करूया एनसिया तू केन्ना उदका नावलूम गो ना जाल्यार पळोवपा शिकयत तुका हांव एनसिया पळोवन शिकोवपाक गरज ना तें पळोवंक कळटा वय एनसिया बाय पळोवंक कळटा एनसिया तेच जाल्यार आमी दोरया या ना बाय आमी वय तेच जाल्यार आमी दोरया नाव पाया अरे लॅरसन ही लाड किती बोध दिसताय रे दर्याच्या लारा सोबीत ही लारा सुकणी गायतात गायो ना सोबीत ही लारा मजा आम्ही मारूया चला नाव्या मज्जा करूया मज्जा वय मज्जा करूया मज्जा लॅरसन नावया रे आई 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 एनसिया वयता एनसिया बाय लॅरसन बुट्टा अगं लॅरसन तुका बुट्टू चल आमचे काढूया अरे लॅरसन गेलो रे अरे लॅरसन तू किती सामका आवडत रे अरे लॅरसन तुझ्या बुकिंग अरे उदका अरे तू काय करणार रे एनसिया माझा तोंडानू बरा तू भाव करणार म्हणून पुलिस येता मारे ना जाल्यार ते आमको दोन होतोले